हाय सांग माने आम बारीपटे केते सुंदर फूल फुटी आज चलतु आम टे देखा देखु सांग माने केते सुंदर फूल फुटी देखु केते पेंथा पेंथा है फुटी फूल। ओ माय गॉड केते सुंदर फूल फुटी चलतु सांग माने आउ देखा आउ येलो कलर गोटे रोज देखेबी आपण मानकु देखंतु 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 केते मजारे फुटी आमर बारीपटे फूल। ओ माय गॉड केते सुंदर फूल फुटी परी देखंतु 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 एडे आउ चलतु आसंतु आसंतु अशोक फूल टिके देखिबा। आम शाशुमा फूल फूल तोलुंट देखु से सका सका उठिकी फूल पूजा करने तोलुंट सांग माने देखु सांग माने देखु केते सुंदर फूल अशोक फूल फुटी आम बारीपटे ये देखु टगर फूल एतिकी देखु आपण मैंने काली देखा